हेलो दोस्ती मन, तो हमें आही दुकान में देखत रहबा दुए जन बैठी यो है के मोर सुंदरी जानी अले हिने बैठे बैठे नहीं सुइत है मोर बेटा देखत रहबा पूरा लमतमाई के पपड़दा गए है। यो एखन सपना के माने रिचार्ज होते रिचार्ज चार्ज उठी कर बाद में हमके परेशान करी जितना सामान मन के ओरियाई रोज दिन गोटे उठत की मार के दूध पी मुमा गई नितल का ही ठंडा प्यास लागत है। फ्रिज खरी अपने एक मड़ा है गई दे गोटे के मड़ा है दे से पहले आधा पी है आधा इतना तक रहल इतना कुन पी है फेंकी के उठ के दूसरा नया दरकार के। तो भाई मन ब्लॉग बहुत दिन से बना नहीं रहे तो आई जी हमें सोच ली हन कि बनाइल। तो भाई मन रोरे मन कैसा रहा कमेंट करके बताबा। हमें तो मुरुग झगड़ा लाड़ी एक एक बार खुश भी रहल धूम ठक लेगा मुके झूठ है झूठ नहीं मारो देखो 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 ये झूठ है देखो दे कोनो बता दे हां बता दे। तो इको मोर सुंदर पति देव है के ओके बहुत प्यार करेला एक चुम्मा भी दे चल दे दे देखन दे दे मन देखत है दे कमेंट करके बतावा नहीं अगर चुम्मा दे दे बोल बेस को मैं को ढेर दिन से ब्लॉग मन बना लेके भाई मन तो हमें अब चालू करा पाउर रोज भी थोड़ा ना थोड़े गोटे छोट मोट बना के पड़ी। दो दर्द कर रहा है इतना बड़ा आदमी। तो इको मुके कोराम बैठा है देखत रहबा हाथी रखी आदमी बैठ दे प्यार करते अपना पति से इसको मैंने अपना गोद में ले लिया है। तो भाई मन तोहरे मन के मोर दुकान के बेस लेनी रखा हूँ तो अगले वीडियो जौन बनामू सह तोहरे के देखाऊँ पूरा शुरू से बाहर से देखाऊँ तोहरे के कैसन है कैसन रखे। तो बस एखन पीछे में सो करत रही जो इतने कुन दिसी तो यही वीडियो में बता दो और एक बना नहीं भाई मन और एक बना अपने। हाँ तो इतने कुन बाय।